हेलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, जुहार, गुरु शरण आ समस्ते केंता अछन। आशा करूँ समस्ते भल थे। चलन आज आ गोटे नुआ ब्लॉग वीडियो देखमा जेनटा कि आमर बड़ भाई गोटे जनवरी 26 उपलक्षे गोटे गाना तांकर रचना बनई कर गाइछन। आ से गाना के सुनावा ले जाऊे। जदि भल लगवा लाइक शेयर कमेंट निश्चय करेंगे। आदि आम चैनल के प्रथमे आईछन ताहले चैनल के सब्सक्राइब करेंगे के नहीं भूलबे। आ जदि सब्सक्राइब करेंगे ताहले मुझे जिते बेले भी मोर वीडियो अपलोड करमी आप प्रथम नोटिफिकेशन पहुँची पारबा। चलो आगे आमर गानाटा बुढ़ाटे थिला तार बाड़ीटे थिला एंता पिटिला पीटी देला एंता पिटिला पीटी देला बुढ़ाटे थिला तार बाड़ीटे थिला एंता पिटिला पीटी देला एंता पिटिला पीटी देला सा समुद्र तेरा नई सा समुद्र तेरा नई फिर सरकार दे पोलाला बुढ़ाटे थिला तार बाड़ीटे थिला एंता पिटिला पीटी देला बाड़ी नुहे से दुर्गार खंडा इंग्रेज मानू कला भंडा बूढ़ा नुहे से पुण्य आत्मा देशरे से बापू नामे ना कमाला बुढ़ाटे थिला तार बाड़ीटे थिला एंता पिटिला पीटी देला एंता पिटिला पीटी देला 1947 मसीहा अगस्त 15 तारीख 1947 मसीहा अगस्त 15 तारीख देश से स्वाधीन कला बुढ़ाटे थिला तार बाड़ीटे थिला एंता पिटिला पीटी देला एंता पिटिला पीटी देला सा समुद्र तेरा नई सा समुद्र तेरा नई फिर सरकार दे बोलाला सा समुद्र तेरा नई फिर सरकार दे बोलाला बूढ़ा नुहे से पुण्य आत्मा बूढ़ा नुहे से पुण्य आत्मा अहिंसा मंत्र जाति खाने पढ़े ही देला आहा पढ़े ही देला बुढ़ाटे थिला तार बाड़ीटे थिला एंता पिटिला पीटी देला एंता पिटिला पीटी देला 1949 मसीहा जनवरी 26 तारीख 1949 मसीहा जनवरी 26 तारीख संविधान से कार्यकारी से निजे गला बुढ़ाटे थिला तार बाड़ीटे थिला एंता पिटिला पीटी देला एंता पिटिला पीटी देला बूढ़ा नुहे से पुण्य आत्मा बूढ़ा नुहे से पुण्य आत्मा जाति खाने अहिंसा मंत्र पढ़े ही देला बुढ़ाटे थिला तार बाड़ीटे थिला एंता पिटिला पीटी देला एंता पिटिला पीटी देला